प्रिय दर्शक बंधु आपण मानक नमस्कार जनावि। आज मंगलवार माँ मंगलांगर दिन तेणु माँ मंगलांगर स्तुति पढ़ा जाऊँगी। भल लगे लाइक करेंगे, कमेंट करेंगे, सब्सक्राइब करेंगे। आसतु शुणिए। श्री सर्वमंगला स्तुति। पातका हारिणी देवी प्रणमामि हरिप्रिये। पूर्णमी स्थानमस्माकम् अधिष्ठाने नहि तव अशुभ निधनं जातु प्रणपन्ति विपत्तयः। एतदपार्थितं देवी त्वमेकं शरणं हिन। भक्तिं देहि गुणं देहि देहि मे वरमीदृशं। तेन हि स्यात् मनुष्याणां सदा देशहिते रतिः। सम्पदलोक सत्त्वं च प्रणप्यन्ति तव पदाब्जम्। एतदपार्थितं देवी त्वमेकं शरणं हिनः। जय मागो जगतनन्दिनी, जय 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 मागो विघ्नविनाशिनी, जय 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 मागो संकटतारिणी, जय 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 मागो नुमुण्डमालिनी, जय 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 मागो शंकर भवानी, जय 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 मागो त्रितापहारिणी। जय माता तो दयारे मूर्ख हुए ज्ञानी। जय तु मंगला मागो जय हर चंडी। तोते सुमरिले मागो दुरित जे खंडी। विपद काल रे सुमरंती जेउ जन, महाघोर संकटरु फिटाऊ बंधन। अदृश्य कुदृश्य हुए तो नाम धइले, विपत्ति न थाए माँ तोते सुमरिले। तोहर जे नाम मान जेहु सुमरई, किछि संकट मागो विपत्ति न थाई। अनाथ को दया मागो दुब करु दारू, दुस्तर पड़िले मागो प्राणी की उधारू। जेते बेले प्राणी की जे पड़ी थाई कष्ट, तोते सुमरिले मागो फिटई संकट। जे तोहर बार व्रत सबु करे नीति, पाए से धन जन अचल संपत्ति। नमो नारायणी मागो अपना पार्वती, भ्रमण करू मालो अर्धनिशा राती। चंडी जे चामुंडा मागो खटंती अपार, एमानकु संगे घेनी भ्रमण तोहरो। पୟରେ अलता भाले सिंदूरर चिता, रंग बसन रे तोर श्रीअंग शोभिता। सिंहर पृष्ठ रे मागो विजे करी जाऊ, जे मुहे पड़िले मागो नवर्तन्ती आऊ। नमस्ते सारला मागो शंकर भवानी, दया कर मोते मागो दनुजनाशिनी। सुखिला समुद्रे माँ बुड़िला मो भेड़ा, दुस्तर पड़िला मागो उधार मंगला। सखा सहोदर मागो बंधु बल नाही, विपत्ति काल रे साहा हुआ महामाई। विंध्यगिरी वासिनी माँ हैमवंती सुता, एमते द्वादश नाम देले जे विधाता। झंकड़े रहिलु नाम सारला बोलाई, काकटपुरे रहिलु मंगला जे तुही। लह लह जिह्वा मासी दूरे मुख मंडी, कोणारके रहिलु भया राम चंडी। पुरुषोत्तमे रहिलु विमला बोलाई, बांकीरे रहिलु माँ नाम चर्चिकाई।
ସମଲପୁରେ ରହିଲୁ ନାମ ସମଲାଇ। ଯାଜପୁରେ ରହିଲୁ ମା ନାମ ବିରଜାଇ। ପଶ୍ଚିମେ ରହିଲୁ ମାତ ନାମ ହିଙ୍ଗୁଳାଇ। ଭୁବନେଶ୍ୱରେ ରହିଲୁ ଗୌରୀ ବୋଲାଇ। ବାଣପୁରେ ରହିଲୁ ମା ନାମ ଭଗବତୀ। ସକଳ ମରେ ତୋତେ କରନ୍ତି ଯେ ସ୍ତୁତି। ଉତ୍ତର ଦିଗେ ରହିଲୁ ଚଣ୍ଡୀ ନାମ ବହି। ଏମତେ ଦ୍ୱାଦଶ ନାମ ବ୍ରହ୍ମା ଗଲେ ଦେଇ। ତୋର ମହିମା ମା କେ ପାରିବ କହି। ମାଡ଼ି ବସିଅଛୁ ଦଶ ଦିଗ ମହାମାଇ। ନମସ୍ତେ ଚଣ୍ଡିକା ତୁମେ ରୁଦ୍ରଙ୍କର ବାମା। କେ କହିପାରିବ ମାଗୋ ତୁମ୍ଭର ମହିମା। ଡମ୍ବରୁ ମଝା ମାଗୋ ବି ଚିତ୍ର ସିଂହ ଠାଣି। ମହାମୂର୍ତ୍ତି ରୂପ ମାଗୋ ଅଟୁ ଗୋସାମଣି। ଲହ ଲହ ଜିହ୍ୱା ମାଗୋ ଘୋର ଦନ୍ତ ପାଟି। ନମୋ ଆଦି ମାତା ମାଗୋ ବିଜେ ସିଂହ ପିଠି। କାତି ଯେ ଖର୍ପର ମାଗୋ ଶୋହେ ବାମଙ୍କର। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ମାଗୋ ଆୟୁଧ ତୋର। ନାନା ପୁଷ୍ପମାଳ ମାନ କୁସୁମ ଚନ୍ଦନ। କପାଳେ ସିନ୍ଦୁର ଗାର ଦିଶେ ଶୋଭାବନ। ନମସ୍ତେ ସାରଳା ମାଗୋ ଚଣ୍ଡୀ ମହାମାଇ। ଦୁସ୍ତର ପଡ଼ିଲେ ମାଗୋ ଉଦ୍ଧାରୁ ଯେ ତୁହି। ତ୍ରେତୟାରେ ତୋତେ ମା ସୁମରିଲେ ରାମ। ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଣ ମାତ କଲୁ ପୂର୍ଣ୍ଣ କାମ। ତୁମ୍ଭର ଆଜ୍ଞାରେ ରାମ ଲଙ୍କା କଲେ ଜୟ। ରାବଣକୁ ମାରି ସୀତା ଆଣି ରାମ ରାୟ। ନମସ୍ତେ ସାରଳା ମାଗୋ ରକ୍ଷା କର ମୋତେ। ମୁହିଁୟ ରକ୍ଷିତ ଜନ ଆଶ୍ରା କଲି ତୋତେ। ଯେତେବେଳେ ଯାହା ମା କରୁଥିବି ଇଚ୍ଛା। ତୋ ପାଦ ସ୍ମରଣେ ପୁରୁ ଥିବ ମନ ବାଞ୍ଛା। ତୁମ୍ଭର ଚରଣେ ରହୁ ମୋର ମନ ଚିତ। କହେ ଦିନହୀନ ଯେଉ ଧର ଆଦି ମାତ। ଜୟ ମା ମଙ୍ଗଳା।